अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। नहमदुहु व नुसल्ली अला रसूलिहिल करीम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी यफ़क़हू क़ौली। बचपन का ज़माना भूला नहीं जाता। बचपन की यादें सबके दिल दिमाग में बसी रहती हैं। आज मैं बचपन की एक बात को लेकर आपके सामने चंद बातें कहने के लिए हाज़िर हो गया हूँ। वो बात है नज़र की। उस ज़माने में नज़र के बारे में ज़्यादा बातें होती थी, चर्चा होता था। जो लोग बुज़ुर्ग हैं उनको वो बातें याद होंगी। आज के नौजवान मेरा ख़्याल है समझ नहीं सकते हैं इसके बारे में बहुत ज़्यादा, क्योंकि इस ज़माने में नज़र के बारे में या तो बहुत कम बात होती हैं या बातें होती ही नहीं हैं। कहते थे उस वक्त नज़र हो गई, फलां आने से नज़र हो गई, पेट में दर्द हो गया या कोई और बीमारी हो गई। कभी कभी हम लोगों को सुनते पाते हैं कि फलां ने कहा क्या अब भी जवान हो, तो उसी रात को मुझे पेट में दर्द हो गया। ऐसी बातें बिल्कुल कम होती हैं इस दौर में, मगर 30-40 साल पहले इस तरह की बातें उरूज पर थी। डर लगता था हम उस वक्त जब ये बातें सुनते तो मुझे ताज्जुब होता था, ये क्या बात है? क्या किसी के आ जाने से, खाते वक्त देख लेने से पेट में दर्द पैदा हो जाएगा, या किसी के कुछ अच्छी बात कह देने से, मिसाल के तौर पर आपका घर बहुत अच्छा है, क्या नुकसान हो जाएगा? क्या फरसुदा ख़यालात हैं, क्यों ये लोग कहते हैं? मैंने कई बार कई लोगों से पूछा, अरे भाई इसका मामला क्या है? आज तक मुझे किसी आदमी ने कोई तसल्ली बख्श जवाब नहीं दिया। मैं अपने बारे में आपको चंद बातें कहना चाहता हूँ। मुझे कभी किसी के देख लेने से या किसी के कुछ कह देने से कुछ भी नहीं हुआ, कुछ भी नहीं हुआ। कई बार कई लोगों ने, जैसा कि सबसे कहते हैं, मुझसे भी कहते हैं, खाते वक्त भी बहुत से लोग आ जाते हैं, मगर न मुझे कुछ हुआ है, न मेरी अहलिया को कुछ हुआ है, न मेरे आला औलाद को कुछ हुआ है, कभी कुछ नहीं हुआ। मैं इसे दोहराना चाहता हूँ इसलिए कि क्यों हम किसी को गलत साबित करें, क्यों किसी के ख़िलाफ़ बातें करें, क्यों किसी के दिल को दुखाएं? क्या ये इंसानियत है? और ये बातें होते वक्त कभी कभी हमारे दोस्त अहबाब के हल्क़े में भी तो फ़ौरन सवाल करते हैं, क्या हदीस में नहीं है? मैंने अभी तक इनकार नहीं किया, मैं क्यों इनकार करूं? कुरान व हदीस को इनकार करने वाला मैं कौन होता हूं? मगर कुरान व हदीस में नज़र के सिलसिले में क्या बातें कही गई हैं, इसके बारे में आज तक मुझे कोई जानकारी नहीं मिली है। और जो बातें बोलते हैं वो भी क्यों हम दूसरों के दिलों को दुखाएं, इसके बारे में कुछ नहीं कहते हैं। कोई वीडियो हो तो मुझे भेजिए जिसमें नज़र फलां आदमी की वजह से हो गया कहकर उनके दिलों को दुखाने वालों के बारे में कोई बात कही गई हो। मगर उस ज़माने में लोग इस तरह कहते थे और
اس وجہ سے لوگوں کے دلوں میں کسی عورت یا کسی مرد کے بارے میں غلط رائے پیدا ہو جاتی تھی۔ یہ اسلام نہیں ہے، جہاں تک مجھے معلوم ہے یہ اسلام نہیں ہے۔ ایسی باتیں کرنا کیوں اسلام نہیں ہے، اس کے بارے میں میں کچھ کہنا نہیں چاہتا، کہنے کی ضرورت بھی نہیں ہے۔ میں تو حوالہ دیتا ہوں اپنے آپ کا، میں کوئی کم عمر نہیں ہوں، میں عمر رسیدہ ہوں، میری عمر 70 سے زیادہ ہو گئی ہے۔ ایک وقت بھی کسی کے کچھ کہہ دینے سے، کسی کے کھاتے وقت آ جانے سے مجھے کوئی نقصان نہیں ہوا۔ البتہ مجھے ان لوگوں کے خلاف دل میں خیال پیدا ہوا ہے کہ پاپ وہ بیچاری کچھ مانگنے کے لیے آتی ہے تو اس کے خلاف کیوں اس طرح کی باتیں ہوتی ہیں۔ تو میں اس پر کچھ کہنا چاہتا تھا اور کہہ دیا۔ آخر میں میں اس ویڈیو کو دیکھنے والے تمام لوگوں سے درخواست کرتا ہوں کہ اس طرح کے فرسودہ خیالات میں نہ پڑیں اور ہر آدمی کے بارے میں اچھا سوچیں۔ ہر آدمی کو اللہ اچھا ہی پیدا کرتا ہے، ماحول اسے برا یا اچھا بناتا ہے، یا کسی اور وجہ سے وہ غریب یا امیر بن جاتے ہیں، یا سستی کی وجہ سے وہ آگے نہیں نکل پاتے ہیں۔ اللہ کی بات کو پھر میں ایک بار دہرانا چاہتا ہوں، ان اللہ لا یغیر ما بقوم حتی ما یغیروا ما بانفسہم۔ کسی قوم کی حالت اس وقت تک نہیں بدل سکتی جب کہ وہ اس کے لیے کوشش نہ کرے۔ God helps those who help themselves۔ یہ بات انگریزی میں بھی ہمیشہ کہی جاتی ہے۔ میں اس 70 سال کے طویل سفر میں محنت کرنے والوں کو خوشحال ہوتے ہوئے دیکھا، میں نے تجارت میں محنت کرنے والوں کو کامیابی حاصل کرتے ہوئے دیکھا، میں نے اچھا پڑھنے والے بچوں کو تعلیمی میدان میں کامیابی حاصل کرتے ہوئے دیکھا۔ تو کامیابی حاصل کرنے کے لیے محنت کی ضرورت ہے۔ اس زمانے میں ہمارے بڑے لوگ یہی کہتے تھے، کئی بار میں کہہ چکا ہوں، پھر ایک بار دہراتا ہوں، کسی کو کچھ بیماری ہو جاتی ہے، طبیعت بگڑتی ہے تو دوا کھانے کی ضرورت ہے اور شفا کے لیے دعا کرنے کی ضرورت ہے۔ اسی طرح ہر میدان میں محنت کرنے کی ضرورت ہے اور اس کے بعد اس